अरे आयल बारू तो काम सीखबू तबे नु काम करबू। आज ले तो हम सब देखबे कोइनी। हाँ तो हमारे मर्द मना कइले बाड़े, कहले बाड़े कि जवन हम कहब तौने करी ह। अच्छा अच्छा तो रुको पूछिए लेतानी। देवर बाबुआ, ए देवर बाबुआ, देवर बाबुआ। अरे का ये भौजी का भइल? अरे भइल का? तू अपना मेहरारू से कहले बाड़ कि जौन काम हम कहब उहे करी ह। हाँ कहले तो बानी, एमे कोनो दिक्कत? अरे दिक्कत का होई? नया नया आयल बाड़ी तो तनी घर के काम उम संभारी तबे नु काम कर पाई। ऐसा ना भौजी ना कि तू जिम्मेदारी संभालत हो ना तो तू अपन जिम्मेदारी संभाल। हमार मेहरारू जिम्मेदारी संभाली ना, हम खुदे पैसा कमा के देतानी, उतना हमारी जिम्मेदारी बा। हम खटे हम मेहरारू खटे हमार। अच्छा अच्छा, आज तक के बड़ी बढ़िया लागत है ना, बाद में पछताइबा तब कहब कि भौजाई सही कहत रहली ह। ऐसा ना भौजी ना कि तोरा दिल में का बाटे, हमार मेहरारू के प्रति का चलता